बड़ा मजा तो हुक्की पीवे सै। कै रुक्के मार लिए? सुना है मन्ने सारी, बोल के कहे। कहूँ के थी, वो सिलेंडर खत्म हो गया आंधी में, मेरे पे तो को चूल्हा पर रोटी पुवै नहीं। थामने तो करड़े काम कर दिए। आज सिलेंडर खत्म हो गया, काल वो दूध बिलोण आली मशीन ठीक कराई थी, सांझ नै न्यू कह दिए खल की बोरी खत्म होगी, जमा बास के गेर दिया। ओहो, ब्याह करवाणा जरूरी था? मोड्डा हो जाए, दो पोई दो काख में, मोड्डा लोटा राख में। जै मैं काम नहीं करूँ ना, राख में कलाबाती थाम मारो। इस घर नै मैं डाट रहा हूँ, नहीं तो बेरा पाट जा थामने नून मिर्च का के भाव है। अच्छा, काम ना तो तैं चला रहा, ना मैं चला रही, ऊपर आला दे सै, जिसने चीरे है वो नीरे बीघा। एक दिन काम नहीं करूँ ना, थारी आंख्यां में डीड आ जा। जो अपंग सै ना, उनका भी पेट भरै मालिक। रोज सवेरे कण कीड़ी नै अर मण हाथी नै आप बांटे सै। बात कितनी मरा ले तेरे पा। ओहो, बात मारना, अच्छी बात मार दी। सिलेंडर भरवाणा हो तो भरवा दे ना, और किते भरवावांगे, सिलेंडर तो भरया ही जागा। मेरे पा कोनी बाटा खर्चे थारे। सारे काम करेगा, सिलेंडर भी ल्याओगा भरवा के ने, तू है सागी। एक दिन करके देखो, बेरा पट्टे। बैंड ले, बैंड ले। बैंड ले। के बात होगी? उदास क्यों है? यार, मैं के उदास सूं, वो है टेंशन, घर में वो है रोला, माँ अर बाबू का जूत बाजी जा। माँ बाबू के झगड़े के ऊपर अब तू मेरे तै मुंह बनाओगा और तेरा चेहरा उदास रहे ना, तो मेरे भी बेचैनी हो जा है। दिव्या, मन्ने तेरे तै प्यार करया है यार, जो तेरा जी दुख पा गया, तो मेरा के जीणा है? पवन, तेरी ये बात ही तो सै जो मेरे दिल में घा करे है। रात की नींद और दिन का चैन खो राख्या है, तो अपने घर का तो बात कर लेना, आपां ब्याह कर ल्यां। ब्याह की बात कुकर कर ल्यूं? मेरी माँ नू कह है, पहले पायां पे खड़ा हो जा और नौकरी लाग जा, पाछे ब्याह की बात करांगे। मैं कहूँ था माँ के मेरी उम्र कोनी है ब्याह की, नाटगी। फिर नौकरी मिले ना और मेरे तै ब्याह करे ना। अरे बस मैं मेहनत करूँगा रात दिन और कामयाब हो जाऊँगा ना, फिर खुशी खुशी तेरे बाप तै बात कर लेंगे। ठीक है, जो तन्ने फैसला लिया है वो मन्ने मंजूर है। और हाँ, यो मिलना जुलना कम करना पड़ेगा। क्यों, तेरा ध्यान बटे है मेरे क्यानी, और जब आपां दूर रहवांगे तो तू अपने कैरियर पे ध्यान दे सके है। और फिर आपां ने एक के तो रहना है, आपां ने शादी के बाद एक साथ ही तो रहना है पूरी जिंदगी। तन्ने सही सोची, मैं भी कोशिश करूँगा कि तेरे तै नहीं मिलूँ। बाबू, थोड़े दिन में अपने घर आ जाया हूँ, घणे दिन हो गए। कोई ना बेटा, हो आइए। के कोई ना बाबू, इसने तो ही भेजण लाग रहा है, पाछे टूक तो मन्ने पाणे पड़ेंगे। तेरे के आग लाग रही सी, जद कह दी कोनी जाणा इबे। क्यों ना जाणा? कितने दिन हो गए मन्ने गई ने? तो कितने दिन हो गए उड़े, कोई मैं वाणा ठाणा है के? धाई मस्ताई जाण लाग रही तू। मैं भी तो हांडे हूँ अपने घरां 4-5 दिन खातर, मेरा के जी कोन्या? अरे घूमण ने के वो करोल बाग है, तन्ने वै चार बासी टिक्कड़ खाणे उड़े। पर आड़े तै तो बढ़िया खाऊं हूँ, एक टाइम आड़े भूखी रह जाऊं। हनुमान, आजा भाई, बिना काम के जिद्दी ना लगाया करे। आड़े या बेच ना राखी, घरबारी का भी सै। सब किमे इसका ए है, मेरा कोनी किम्मे। आड़े चूल्हा पै हाथ बलवाई जाऊंगा फिर। थारे तै शर्मांदे नै कोनी कही जागी के रोटी बना ल्यो। अरे मैं बना दूंगा भाई, देखी जागी, इसने जाण देगा घर ने कम तै कम। हाँ, बना दोगे परांठे तम। देख ले भाई हनुमान। मैं के देख ल्यूं भाई, इस कलेश तै तो घर तै लिकड़ के आया हूँ, अर या आड़ै पागी। किसे भला माणस नै सही कही है, यो गृहस्थी जीवन दुखालय है। अर तू खड़ी खड़ी मुंह कान के देखे है, ताऊ आ रहा, जाके नै चाह बना ले, नी मारूंगा सपोड़, झोले समेत बेरी का डपड़ी पाओगी। आजा बैठ जा भाई हनुमान, इन्हें समझा दे किमे अक्कल लाग जाता है, 24 घंटा खाऊ पाड़ू रह सै बहू नै। मैं के समझाऊं भाई, फराटन एक बार कही थी बहू ती, कंधे भीतर चाह बनाण चली गई, अर तेरी भाभी का के कर ल्यां? नू कह है, घर नै तू कोन चला रहा, मैं चला रही हूँ। अरे सारी उम्र हो गई हाड़ काले कर दिया नी, एक भी कोन सुणदी मेरी। कोई चीज जब आंख्यां स्यामी पड़ी हो ना, उसकी इज्जत ना होया करे। जब मेरी बात माने ते देख ले, घर ने तेरी इज्जत ही बन जाएगी। मतलब के है तेरा, अर के कहणा चाहो है? अरे 10-12 महीने घर तै गायब हो जा, आगली ने नून तेल के भाव का बेरा पाट जाएगा, वा तो आंख्यां में गूठे दे दे के रोवेगी। जगह मैं बता दूंगा ताऊ, सारी हाण अपना भगवान के नाम लिए। चल्या तो जांगा बेटा, फिर वा एकली घर ने कुकर संभालेगी? तेरे ये लक्षण तो तेरी खराब माटी करवा रहे सै। तन्ने नुए टूकते रहना पसंद सै। इबे तो कवा कवा है, काल ने जूत भी मारेंगे। करवा ले अपनी खराब माटी। सोचूंगा इस बारे में। इस मोह ने छोड़ दे ताऊ, जे घर में मर्द माणस आली इज्जत करवाणी है तो, ना तो लुगाई एक ढाल चूड़ी पहरी एक कुण में पड़्या रहे। ठीक है बेटा। अरे चाह कोनी बनी के? ना, मैं कोनी पीऊँ। के लागे पराठे, तीर निशाने पर लग गया? तीर तो निशाने पे लग गया बाबू, काई सी पाड़दा जागा। बाबू, ए उरै आइयो। हाँ बोल, के कह है? कहूँ के था, मन्ने किमे पीसे की जरूरत थी। के करेगा? क्यां में जरूरत पड़गी तन्ने? तो थम छोह में क्यां तै आ रे हो? अर पीसे की मन्ने जरूरत सै, तो थारे पे मांगूंगा? जुआ सट्टा किमे खेलता कोनी, अक न्यूए खराब कर आऊंगा। मेरे पे पाले कोनी पाटे थारे। ना कहो बेटा इसती, इसका तो बेरा कोनी पातला के आ रहा है, जी ना आया रवै है। अरे नू तो पूछूंगा, पीसे क्यां में चाहिए है? तू तो मेरी बीरबानी कोनी, दुश्मन होंदी आवै है। तो थमने बताण का मौका भी दिया, ठा जेड़ी कर पटमेड़ी, कांय सी मचा दी। ले ही बता दूं, कॉलेज में चाहिए फीस। भाई, थम रपिये लेण के काम कोनी करदे, घर ना बड़ूं हूँ, कोई यहाँ तेरी माँ सिर पर चढ़ जा है, कोई यहाँ तू। के बात मैं किम्मे कोनी के घर में? मन्ने तो इसी किमे बात कोनी कही, ऊँ रामायण बणाओ तो बणा दो, टाला कर दे पीसे देने की। मैं तो किसे की मजदूरी कर लूंगा, और तो के बताऊं, मेरी माँ का सपना है अक मैं पढ़ लिख के नौकरी लाग जाऊं। बेटा, सारे न्यू सपने देखे हैं, अक म्हारी औलाद अपने पायां पर खड़ी हो जा, पर इसनै बेरा कोनी के ठहरया सै। मन्ने किमे कोनी ठहरया, अर मेरे पास कोनी रपिये। कित लेके जागा? तम गुस्सा में ना हो, चलो ना रपिये, कोई बात नहीं, भीतर ना जाओ, 24 घंटे कलेश ना करया करो। या करवाओ है। या के कह है, किमे कोनी कही इसने तो। स्याणी, आज तो भीतर लम्हा अलग ए चहल पहल हो रही है। अच्छा, इसा के पा गया? पाया तो किमे कोनी। आज कई साल पुराना बदला लिया है। क्यां का बदला? ताऊ हनुमान अपने ही घर तै दूर कर दिया। स्याणा, कम तै कम मन्ने तो बता दे, तमने घर तै क्यों दूर करया? और थारी इसी कौन सी दुश्मनी है? आज तै 7 साल पहला जद बाबा जिया करदा, तो जमीन का बंटवारा करण बैठे थे। हक तो पहली होया करे छोटला का, अक वो अपनी मन पसंदीदा जमीन ले ले, पर उरै उल्टा होया। ताऊ नै पहल करी, अर जो 2 किल्ले रोड के सारा आवें थे, दोनों के दोनों खुद हजम कर गया। जद बाबू नै या बात ठाई, तो थप्पड़ मार के मामला शांत कर दिया गया। उस दिन तै आज तक सिर्फ मन में बदले की आग आग थी, बदला लिया कोन जावै था। म्हारै तो उस जमीन का दर्द है भीतरले में, अर उसा ए दर्द उस तो उसके परिवार का दे दिया। अरे, वो तो घर तै दूर करया है, कोई दिन मैं दुनिया तै दूर कर दूंगा। देख स्याणा, मन्ने थारे मामले में दखलअंदाजी नहीं करनी चाहिए, पर अगर आगले नै गलत करया है अर तम भी गलत करोगे, तो उसमें अर म्हारे में फर्क के रह जाएगा? लुगाई की चौधर देहली तै भीतर होया करे, चूल्हा चौकी तै लेके लत्ता कपड़े तक, उड़े तक ए सीमित रह, देहली तै बाहर ना झांके। पर? पर वर किमे नहीं है। आज तेरे तै जिकरात कर दिया, चलो तेरा बेरा पाट्या। आगे तै इसी इसी बात तेरे तै बताया भी कोनी करूंगा। माँ, तू जमा ए बेचेत हो रही है। के था? तेरे को टेंशन ए कोनी, सांझ का मेरा बाबू घर नै कोनी आया है। टेंशन लेना बेटा, वो 2 महीन्यां का बालक सै, खुई जाएगा, जा रहा होगा किते, काम आ जाएगा आप। माँ, फिर भी आज ती रात नै किते रुक्या कोनी, अर 11 बज गए, इब ती घर नै भी कोनी आया है, अर ना फोन मिलदा। तू बता बेटा, इब कड़ै टोहवां, जब फोन मिलदा हो तो पूछ लिया कड़ै है, रिश्तेदारी में सारा बेरा कर लिया, और काम भी घणे हैं घरां, उसनै टोहवां अक अपना काम करां। एक काम करां माँ, थाना में रिपोर्ट लिखवा द्यां, पुलिस आले आपे टोह ल्यावेंगे। बेटा। के हो गया? गुमशुदा की लिखवा दें, के दिक्कत सै? बावला हो रह्या सै के तू? आ जागा, दो दिन बाट देख ले, जै वो आपे आ गया अर उसनै न्यू बेरा पाट गया अक मेरी गुमशुदा की रिपोर्ट लिखवाई है, मन्नै तो जान तै मार देगा बेटा। देख ले भई माँ, तू बड्डी स्याणी सै, ठीक ए करेगी जो करेगी। अरे मैं तो बड्डी स्याणी सूं, वो बालक सै के, जाके बैठ गया किरा कड़े। ठीक सै, तो मैं भी कॉलेज की तैयारी कर ल्यूँ। कर ले बेटा, तू तो अपणा जा, अर मैं घर का रोटी टुक्का करूँ सूं। तू न्यू बता, गाम में किते जिक्र करूँ के, पूछा ताछी करूँ, कदे फिर तै मन्नै मारेगी। बेटा, नेकी नौ कोस अर बदी सौ कोस, क्यों गाम में सुर सुर करवावै है? तू न्यू कर, ऐसे तैसे तेरे चाचा कुंडू नै पूछ आ, उसनै बता के गया होगा किते गया हो तो। ठीक सै, तो मैं जा आऊँ, आज कॉलेज की टाल कर दूंगा। जा आ बेटा, इब तो घर ए पावैगा वो। ठीक सै। चाचा राम राम। कौन है? राम राम बेटा। मैं न्यू कहूँ था, कहूँ को नहीं। के बात सै? बोल, मेरे तै के लुको है? वो मेरा बापू हो ना, काल का घर नै कोनी आया है। थमनै किमे बता गया हो? अर एक बात और पूछूं था कि थाने में रिपोर्ट लिखवावां कि नहीं, टेंशन सी हो रही है। और सारे रिश्तेदारां नै पूछ ली। अरे ओ बावळे, क्यां ती रिपोर्ट लिखवाणी सै? जा रह्या होगा किते घूमण फिरण, मनमौजी आदमी सै, आ जाएगा। वा बात तो ठीक सै चाचा थारी, लेकिन दुनिया में के होया करै अक बालक लापरवाह, उरै तो उल्टा हो रह्या है, बाप लापरवाह हो रह्या है। कम तै कम न्यू तो बता देंदा मैं उड़ै जा सूं, चाहे 15 दिन में आऊं, चाहे 20 दिन में आऊं, कोई टेंशन कोनी थी। या बात तेरी सोलह आने साच सै। उसनै बता के जाणी चाहिए थी कि कित जाऊं हूं कितना। आ लेण दे, तेरे आगै खींचूंगा उसनै। अर तू चिंता मतना करै, हम रहे, मैं बूझूंगा फोन करके रिश्तेदारियां में, किते ना किते तो पावैगा। अपनी जो रिश्तेदारी थी, सारा फोन कर लिया। अर एक काम और करियो, मेरी माँ नै कही थी, गाम में और किते जिक्र ना करियो। अक न्यू न्यू जा रही है, कित गा, के हो रहा है। बावळा थोड़ी सूं मैं, बेइज्जती थोड़ी करवाणी सै। गाम में थमनै बेरा है, एक की दो जोड़ेंगे। क्यों, मेरी माँ का अर मेरे बाबू का 24 घंटे जूत बज्या करदा। सारी दुनिया न्यू ए कहेगी, अक इसनै काढ़या है, इसका दुख ही ओड़ै लिकड़या है। जाता है। तू बेचिंता रह, इसी कोई बात ना हो तेरे स्यामी। ठीक सै। आए बुआ, न्यू सीळै तो बैठे, एक हफ्ता हो लिया मेरे फूफा नै, किते पुलिस कंप्लेंट करा दो। भाई, सीळै चूल्हे कड़ै बैठे हां, सारे बेरा पाड़ लिया। अर पवन दरखास्त दे गया था थाने में, थाने आले न्यू बोले, कोई बेरा लागेगा तो फोन कर देंगे। बुआ, एक बात पूछूं, जब बुरा ना मानो तो, थारी किसे गेल्यां दुश्मनी तो नहीं है? कदे फूफा किसे नै किडनैप कर लिया हो? अरे किसी बात करै है, कान्या में समाणी आदमी था वो। मेरे गेल्यां चाहे कई बार लड़्या हो, पेट पाप कोनी था उसकै। सवेरे लड़ लिया, सांझ नै उसा का उसा। तन्नै के बेरा कोनी बुआ, या घटना अपणे गाम में घट ली। वो लीलू कोनी, 15 दिन में पाया था, सारा पुलिस कंप्लेंट करा दी, बोल्या गुम हो गया, गुम हो गया। लेकिन पाछै बेरा पाट्या के बजरंग नै यो काम कराया था। क्यों? उनकी आपसी में दुश्मनी थी। अरे भाई, शुभ शुभ बोल, मन्नै तो ऊं भी आळ जंजाळ आवैं सैं। कदे लुगाई गीत गांदी दिखै है, कदे आंगण लिप्योड़ा दिखै है, कदे धोळा चादरा ओढ़ोड़ा कोई आदमी दिखै है। बेरा नी क्यूकर के बीतेगी, काळजा सा डरया ही रहवै है। ए बुआ, तू मायूस ना हो, किसे में राम जरूर बड़ेगा। अर फूफा किते होगा ना, बेरा पाट जागा। तू एक काम कर, चूल्हे की राख अर दाणे ल्या दे। वा दिनोद कोनी के बुझाली, भिन की भिन बतावै सै, बेरा पाड़ के आऊंगा कि मेरा फूफा कित सै। ले भाई, तेरे मुंह की कहणी बणै, सारी बात ठीक बता दे, ल्या के दूं सूं दाणे। ठीक सै बुआ, ल्या। के बात पवन, मैं इतनी पराई लगा ली, ओड़ बात होगी और थमने मेरे ताई बताई भी कोन्या। के हो गया? मन्नै तो कोनी बेरा। थम के सोचो हो, जै थम मन्नै ना बताओगे तो मन्नै बेरा कोनी पाटेगा? बाबू घर तै चला गया और इतनी बड़ी बात होगी, थमने मेरे तै बताई भी कोनी। अरे बात या कोनी, बाबू की मैं तेरे आगै के बतांदा, उसका न्यूए ना बेरा कड़ै है कड़ै नहीं। माँ भी दुखी हो रही है तो मन्नै सोची तेरे ती भी दुख क्यों दूं। जब इंसान सुख में तेरी गैल खड़ा है तो थम किस तरियां सोच सको हो कि दुख में तेरी गैल कोनी पावैगा? और अकेला तकलीफ झेलण लाग रह्या, दोनों मिलके समाधान कोनी काढ ल्यां? दिव्या, मन्नै कई लड़की देखी हैं के मतलब खातर यारी राखैं। तेरा प्यार पाके ना मन्नै न्यू लागै है कोहिनूर पा लिया। देख पवन, मैं कोहिनूर हूँ या पत्थर का टुकड़ा, मन्नै इस बात का तो बेरा नी। अर मैं तेरे तै इतना प्यार करूँ हूँ जितना मीरा नै श्री कृष्ण भगवान तै करया था। और उसकी माँ नै एक बार कही थी कि यो ए तेरा पति है, और उसनै दिल तै पति मान लिया था, उस्से नै पूजै थी। उस्से ढाल मन्नै अपणे दिल में बैठा राखी या बात कि मेरा सब कुछ तू ही है, तू ही मेरा भगवान है, तू ही मेरा देवता। ओ मेरी मीरा बाई, मन्नै न्यू बता दे तन्नै के खाणा है? किमे ना खाणा, तमनै सारी हाण मजाक सूझै है। बकवास करण लाग रही। कसूता पाणी मारणा आवै तन्नै भी, हैं? जो काम कही थी वो कर दिया, अक खून का पाणी बण दिया तेरा? किसी बात करो हो, इन रगां में थारा ही खून दौड़ै है। इब तक तो हनुमान का काम बण लिया होगा, उसकी लाश भी ना पावै। कुत्ते खावैंगे उसनै, कुत्ते। किसे नै शक तो नहीं हो जागा अक यो काम हमनै करवाया सै? किसनै होगा? पापियां नै तो बस रपिये दे राखे हैं, अर रपिये पै गांधी तै अलावा किसे की मोहर कोनी लाग रही अक यो किसका है। इब आई है चैन की सांस। लत्ते बदल ल्यां, हाँ, दाग पै जाण की तैयारी करांगे। इतनी तो हो लिया होगा काम। हाँ बाबू, चलो, किमे मीठा सीठा बणवा ल्यां। ए माँ। के था बेटा? कोई जरूरत कोनी है माटी गेरण की, चल तू घर नै। अरे, आधे में काम छोड़ के जाऊंगी तो मन्नै दिहाड़ी कौण देगा बेटा? तू घर नै ले जाण आ रह्या मन्नै। दिहाड़ी तू क्यों करेगी माँ? इब दिहाड़ी मैं करूँगा, अर तू घर नै आराम तै रहिए। बस मेरी रोटी पो घाल दिया कर टिप्पण में। बेटा, तेरा काम पढ़णा है, तू अपणी पढ़ाई पै ध्यान दे बस। आए माँ, इसी पढ़ाई के काम की? अपणे बेटे नै पढ़ाण खातर माँ मजदूरी करै, रेत गेली रेत हो। मन्नै इसी पढ़ाई की जरूरत कोनी। बेटा, जीवन एक संघर्ष है, यो हमनै माँ बेटियां नै लड़ना पड़ेगा। आज तो कह दी तन्नै कि मैं मजदूरी करूंगा, आगे ना कहिए। जब तक मेरा सांस है ना, मैं तन्नै मजदूरी ना करण दूं। तू अपणी पढ़ाई पै ध्यान दे बस। माँ, तू मेरा कहणा ही मान ले। एक औलाद अपणा माँ बाप नै न्यू देख्या करै, काम करदी हो, लेकिन वो उसके लायक तो हो। तू आड़ै भी करै, घर नै भी करै, अर मैं आराम तै कॉलेज में जाऊं, अच्छा लागै है के? बेटा, तू मेरी दो आंख सै, मेरी जिंदगी की, न्यू कह्या करै ना, बुढ़ापे की लाठी, वा तू सै। अर मैं न्यू चाहूँ हूँ कि मेरे बुढ़ापे की लाठी इतनी मजबूत हो, इतनी मजबूत हो, कई जणे लाके तोड़ैं नै तो भी ना टूटै। तू चाल घरां। मेरा जी तो कोनी करदा, फेर तू मानै कोनी, मन्नै बेरा है, पक्की अनाड़ी है। बेटा, मैं तेरी माँ सूं, मन्नै तेरा आगे जिंदगी दिखै है। चल तू घर, मैं आऊँ हूँ, शाम नै घरे आ जाऊँ, फेर बैठ के बतलाऊँ। जा, और रोटी खा लिए? खा लूंगा। जा ना बेटा, चला जा बेटा। जितना तू रहेगा ना, मेरे पै काम ना होवे। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। सुख तो है छाँव ढलती। राम राम ताई। राम राम बेबे, राम राम। कित जाओ हो? ए बेटी, आज करवा चौथ सै ना, तेरी दादी नथिया पै कहाणी सुण के आऊँ। वो तो मन्नै भी बेरा ताई आज करवा चौथ सै, पर मैं तो तेरे धोरै न्यू आई थी कि कहाणी किस टाइम सुणाओगी? बेटी, एक बार तेरी दादी नथिया पै मैं सुणाऊँ कहाणी, आके तन्नै सुणा दूँगी। ताई, बुरा तो मानियो ना, अगर मैं आप तै एक बात कहूँ तो। मेरे ताऊ नै गया 6 महीने हो गए, और आज भी आप उसके नाम का व्रत राखो हो। गुंजन, के कहण लाग रही है यो? वो जड़ै भी सै ना, सही सलामत है। मेरा मन ना मानदा कि उसके किमे हो रहा होगा। अर मेरा तो फर्ज है करवा चौथ का व्रत करके मैं उसकी लंबी उम्र की कामना करूं कि भगवान, वो जड़ै भी हो, सही सलामत हो। अगर ताई, ताऊ जिंदा होता तो हमनै 6 महीने हो गए, करवा चौथ पै तो आते कम तै कम। बहू, शुभ शुभ बोल। ताई, मैं कोन्या कहती, या तो सारे गाम में हो रही है सुर सुर। अगर ताऊ जिंदा होता तो जरूर आता। बहू, आज का दिन एक लुगाई खातर बहुत अहमियत राखै है। सब तै बड़ा दिन हो है कि लुगाई साल में एक बार अपणा आदमी की लंबी उम्र खातर सारा दिन भूखी प्यासी रह, दुआ करे है कि उसकी जिंदगी लंबी हो। अर तू ये बात बोलण आ रही, तेरा मुंह कुकर पाट गया है? ताई, मेरे तै गलती होगी। तेरा दिल दुखाण का मेरा कोई इरादा ना था, माफ कर दो मन्नै। लोगां के मुंह तै मन्नै बात सुणी, मेरे तकलीफ हुई जब मन्नै या बात कही है, बाकी मेरा कोई इरादा ना था आंटी। राही मनवा, दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। सुख तो है छाँव ढलती, आती है जाती है। दुख तो अपना साथी है, ये दुख तो अपना साथी है। हाँ, दुख। स्याणी। अरे मैं ठीक सूं, अर मैं हूँ। कड़ै चले गए थे, घर की एक बार भी याद ना आई के? एक बेटा भी है, के बीरबानी भी घरां दुख पांदी होगी। स्याणी, मेरे तै गलती होई, अर आज तेरे स्यामी खड़्या हूँ ना, सिर्फ तेरे पतिव्रता धर्म के कारण। मेरा तो एक्सीडेंट हो गया था, तेरी वजह तै आज उल्टा आया हूँ। पर या गलती क्यों करी? तम बाळक तो कोन थे ना, सबकै होवै धणी बीर की लड़ाई, किसकै ना होंदी। अर फेर चले गए थे तो इतने दिन बावड़ के भी ना देख्या। ठीक है स्याणी, मन्नै करी तो बाळक बुद्धि है, घमंड हो गया था मन्नै खुद पे कि मैं सब कुछ हूँ इस घर खातर। बस नू समझ ले, मेरी पहली अर आखिरी गलती है यार, माफ कर दे मन्नै। आदमी लुगाई का गुरूर हो है, सुहाग हो है, उसकी जिंदगी हो है। मैं भी तो जी होगी, जिसकी जिंदगी उसतै दूर हो, वा लुगाई क्यूकर रही होगी? एक बार मेरे बारे में सोचा होंदा। मैं तेरा गुनहगार हूँ, तू मन्नै सजा दे ले। बस, मैं आ गया ना, रो क्यां तै तू? अरे, या चोट क्यां की लगी है? बस राम का घर तै आया हूँ, मेरा एक्सीडेंट हो गया था और कई महीने कोमा में था मैं। जब होश आया, थारी याद आई, जद आया हूँ मैं आड़ै। आ जाओ, भगवान ने आज करवा चौथ के दिन मेरा सुहाग उल्टा भेजा, मन्नै एक एक दिन गिण के काटे। पवन कित है? बाहर नै जा रहा था, वो भी राजी हो जाएगा। मेरा बाबू आ गया। सौ सवाल पूछेगा मेरे तै वो। माए, ए माँ, मेरा कित चल ज्या है? यारी बेटा। ले माँ, आज तेरी मेहनत रंग ल्याई है, मैं नौकरी लग गया, यो ज्वाइनिंग लेटर है। बेटा, ये तो बड़ी खुशी की बात सै, भगवान ने म्हारी प्रार्थना सुन ली। हाँ माँ, भगवान ने तेरी सुन ली। तन्नै जो दिहाड़ी मजदूरी करी थी ना, आज उसका यो फल दिया है। मालिक मेहरबान हो गया तेरे पे, उसने सुन ली तेरी पुकार। तो बेटा, तू खुश तो सै ना? मैं खुश तो जिद होंदा, उरे मेरा बाप होंदा, अर मैं कहंदा, तेरा बेटा अपने पायां पे खड़ा हो गया, तो उसने कितनी खुशी होंदी माँ। बेटा, मैं खुश हूँ। बाबू। हाँ। थम क्यूं आए? तन्ने देख्या जिद्दे। माँ। हाँ बेटा। देख भगवान, वो तू बरत ने कोनी कहा करे, अक पीछे ठूठी ने, इसी तो किसे ना ठूठियो। अर आज ठूठी है, इसी सब ने ठूठियो। मैं नौकरी लाग गया, बाबू भी घर ने आ गया। न्यू कर माँ, बड़ा मीठा बना ले। हाँ बेटा। ठीक सै? ये बनाऊंगी। अर मैं घणी सारी बात करूंगा मेरे बाबू के बैठ के ने, बहुत गिले शिकवे हैं इस गेली मन्ने। पूछणी है मन्ने इसते किमे। चलो भीतर ने। पूछ बेटा, जो तन्ने पूछणा है। चलो, बना ले माँ। जब फर्राटे ने मेरे तै बताई ना, अक ताऊ हनुमान आ गया, मेरे तै हनुमान डट्या ना गया। मैं तो इतना राजी हूँ तन्ने देख के। अरे कड़े चला गया था तू? ताऊ, कम ते कम जिक्रा तो कर दे। अरे इब आ गया ने, न्यू खुशी मनाओ कि तेरा ताऊ सही सलामत घर आ गया। बस हमने इतना ही बतेरा। खुशी? मैं तो ताई प्रसाद बांट के आया हूँ देवी पे। अरे देख, सोने पे सुहागा, पवन भी नौकरी लाग गया। भाभी, ये तो दो दो पार्टी होगी तेरे कहने। हाँ, हाँ देवर, पार्टी क्यों नहीं देवांगे? एक बार पवन ड्यूटी पे चढ़ जाए है, फिर सवा मणी लावांगे देवी की। कुंडू। हो भाई, तू तो बोल ले ना। देखिए कितनी चोट लाग रही है, खामखा तकलीफ बढ़ जाएगी। अपने घर ना आराम करे। अरे ताऊ, एक बार घर कानी आइयो, मेरा दोस्त आ रहा हिसार तै, फिजियोथेरेपिस्ट है बढ़िया, थोड़ी ही मालिश करवा दूंगा, जे किते दर्द दर्द रह रहा होगा तो आराम मिल जाएगा। अरे मैं घर ने सच्चाई बताऊं था, तन्ने बताण कोन दी। तू बावळा हो रहा है के? जै तू उड़े बोल जाए, बणा बणा खेल ना बिगड़ जावे। इब बता, घर ने कितनी इज्जत होण लाग रही है, तेरे आगे पाछे हांडण लाग रहे सै कि नहीं? ताऊ, तू इन सारी बातां ने छोड़, मन्ने नू बता, मैं पांचे दिन पाछे मंदिर में गया तन्ने संभालने, तू पाया ही कोनी उड़े, कित चल गया था? अरे भाई, तेरे आगे के बताऊं, मेरा एक्सीडेंट हो गया था अर कई महीने कोमा में रहा। होश आया जिद आया हूँ मैं तो आड़े। चलो, या तो अच्छी बात सै भाई, भगवान ने टेक राख ली ना, खामखा किमे ऊक चूक हो जावे, बालक कड़े रहवे। इब ताऊ तेरी पूरी सेवा करांगे। अपने थार कान तो दूध लासी है कोनी, तेरा कुइयां भी मन करे, आधी रात ने बता दिए, तेरे खातर एक लोटा दूध का अलग रख्या करांगे। यो है भाईचारा हो है। अरे वो डॉक्टर को डाना होगा रे? वो डब खड़ा है, आ रहा कई देर का पहली। दिया ना मोटरसाइकिल बैठा के। हाँ, ठीक है ताऊ। सकाई करवा दे। इतना दर्द तो कोनी मेरे। कोई बात कोनी ताऊ। अरे सुणे है के, एक गिलास दूध गरम करिए। एकला दूध दूध नहीं बेटी, हल्दी घी भी गेर दिए उसमें। बूढ़े हाड़ सैं, ठीक हो जाएंगे। माए, ए माँ। कौन है रे ऐसे? माँ, हम एक दूसरे से प्यार करां और हमने सोची थी या बात, जिस दिन मैं नौकरी लाग जाऊंगा, उसे दिन ब्याह करांगे। बेटा, वो बात तो ठीक सै, पर मन्ने न्यू तो बता, या कौन है, कित की है, इसके माँ बाप राजी है अक ना, किते भजा के तो ना ल्याया बेटा? ये संस्कार तन्ने कोन दिए अक पवन किसे की छोरी ने भजा ले जा। इनके घर के भी राजी हैं और ये अपनी जात की भी है। बस थारा आशीर्वाद की जरूरत सै। ठीक सै बेटा, जे इसके माँ बाप राजी है तो इनके घर क्यां तो बात कर लेंगे, और फिर कोई शुभ मुहूर्त देख के मैंने ब्याह कर देंगे। परसों की बात कर राखी है, तो हम दोनों चले जियो और बात कर आइयो। बालकां की खुशी म्हारी खुशी। सही कहे स्याणा, इन्हें खातर बाजदे हांडां सां। तो फिर इसने मैं छोड़ आऊँ भारती? नू कुकर छोड़ के आओगा? पहली बार अपने घर ना आई है, किमे मीठा सीठा तो द्या। ठीक सै, तो माँ के तू देख ले तेरा सो। आजा बेटी। हलवा बना ले। ठीक सै। सुणो, हाँ। देख, जो तमने करया ना, उस बात का तमने ही बेरा है। इब ताऊ सही सलामत अपने घर आ गया और किसी ने बेरा भी नहीं पाट्या। आपकी इज्जत दबी की दबी रहगी। इब किमे गलती ना करियो, मैं हाथ जोड़ूं थारे आगे। अच्छा, तू भी आज तै काल होगी, घणी स्याणी होगी, घणी बड़ी होगी, जो तू म्हारे तै सिखाओगी के करणा के नहीं। घणी स्याणी कोन्या बणती मैं, आपकी धर्मपत्नी हूँ। अगर आप किमे गलत करोगे तो मेरा फर्ज बणै है आपने रोकण का। धर्म मेरा भी पूरा बणन लाग रहा है, दो चार अड़ो तेरी गाल पे धर द्यूं, पर जब प्यार तै मान जाएगी तो बढ़िया रहेगी। मैं तो मान ए रही हूँ। किसे ने ठीक कही है, बिना दवाई का मरज ठीक कोनी हो। और तेरे भी किमे न किमे। आज आपने मेरे ऊपर हाथ ठा दिया अर मैं चुप खड़ी हूँ। आप नू सोचते होगे कि मैं कमजोर हूँ, पर मैं कमजोर कोनी। मैं तो आपने वो रास्ता दिखाऊँ हूँ जो सही है। मैं तो धर्म के रास्ते पे ले जाणा चाहूँ। तेरे धर्म का रास्ते ने अपणा आप तक सीमित राख। मन्ने अर मेरे बाप ने जो करणा है, वो हम आपे कर लेंगे। बतेरे समझदार हाँ। मैं आपने एक बार और समझाऊं। किसे ने ठीक कही है, गोला माणस मानै कोन्या जब तक लागे जूत नहीं। चुपचाप भीतर चली जा और चूं की आवाज ना काढ दिए। जै बाबू ने मेरे तै सवाल पूछ्या ना, अक बहू पै हाथ क्यों ठा है, दोबारा तेरा फेर इलाज बंधेगा। खैंच दे। ठीक है स्याणा, मेरे तै गलती होगी, आज पाछे कोनी कहूँ। मान गी इब? जै बोल बाली मान जांदी, तेरा किमे घिसै था? जा। अरे इब कोन्या मारूं, मैं के राजी हूँ तेरे मार के, पर तू बातें इसी कर दे है। दो कप चाय बना ले थोड़ी तेज मीठे की, दोनों पीवांगे। चलो भाई, वार हो जाएगी, रोटी खा के आणी सै, फिर दोपहर हो जाएगा। आए माँ, के जरूरी है, अपणा आड़े बणा लो ना। बेटा, ये तो कुणबे की रीति रिवाज सै। जब फराटा का ब्याह था, जब हमने रोटी करी थी फराटा की, फराटा की होगी। इब थारा ब्याह हो गया, तो थारी रोटी वा करेंगे, जितना घाल है उतना ही मीठा। ए माँ, जाण नै कोनी नाटदे। मैं परसों डॉक्टर के गया था, और उसने कही थी कि तेरा चीकणा बंद सै, और वो पक्का हलवा बणाऊंगे। या तै नाटूं सूं। तू तो बड़ा स्वार्थी रे, अपणा अपणा मतलब देखे सै। न्यू बता, तन्ने कोनी खाणा चीकणा, या तो खा लेगी, इसका भी क्यों मुंह पूंझण लाग रह्या तू? बेटा, इन छोटे छोटे रीति रिवाजां तै कुणबा में आपसरी में प्रेम बढ़ै है। अर उन्हें में का या एक रीति रिवाज है, इन तै रिश्ते जुड़े रह हैं अर कुणबा का आपसरी में प्रेम बण्या रह है। और खाण पीण तै कौण मोटा हो बेटा? या बात तो सही कहो, तो थम चिंता ना करो, हम निभावांगे रीति रिवाज। ठीक सै। चलो, ठीक सै, तो मैं जा आऊं, हैं? हाँ, जा आओ। अर दाऊं ध्यान तै जीम के आइयो। अच्छा। देखे सुथरे लगे जांदे। इनकी जोड़ी तो राम ने बना दी, अपने भी हलवा बना ले। चाल, हाँ, आपां ने भी हलवा खाए कई दिन हो गए। और ये तो खा आवेंगे मीठा सीठा। सो गए के? अरे ना, तेरे हाथां में सुकून ही इतना है, अक आँख आपे आप बंद हो हैं। आप जो भी करो ना, हमेशा ठीक करो हो। आज मेरे एक बात समझ में आ गई, लुगाई ने हमेशा आदमी तै दब के रहना चाहिए। चलो, देर आए दुरुस्त आए, पर स्याणी, तू मेरे कामां में ज्यादा जीरेबाजी लाया ना करने। मन्ने प्यारी तो तू बहुत लागे है, पर के करूँ, तू ये टिकली करे तो गुस्सा आ जा है। अरे सॉरी यार, मन्ने भी तेरे पे हाथ नहीं ठाणा था। स्याणा, आप तै एक काम था। हाँ बोल। पर पहले मेरी बात सुन लियो, अगर आपने मेरी बात ठीक लागे ना तो हाँ कर दियो, और गलत लागे तो नाट जियो, पर मारियो ना। स्याणी, किसी बात करे तू? मन्ने भी बेरा तेरे में जी है, अर मेरी बुद्धि खराब कोनी हो रही जो मैं हर बार ही तेरे मारूंगा। तू बात बता, जब मन्ने सही लागी तो मेरा जवाब हाँ में ही आओगा। बात या है स्याणा, वो मेरा भाई नौकरी लागे है, और नौकरी लागण ते 5 लाख रुपये चाहिए। जो बिचौलिया ना, उसने मांग राखे हैं। अर आपने बेरा तो है, म्हारा इतना ब्योंत कोनी। जै थम रुपये दे दो, तो मेरा भाई नौकरी लाग जाएगा। स्याणी, बात तेरी सौ की सौ, अर मेरा जवाब भी हाँ में है। पर तन्ने तो बेरा है कि पीछे से क्यों अधवाड़ा लिया था, है तो कोनी अपने पर रपिये, ना तो दे देंदा। तो फिर एक काम कर लो ना स्याणा। बता। जो अपने मकान की रजिस्ट्री है ना, वो आप मेरे नाम करवा दो। उसके ऊपर मैं लोन ले लूँगी, ब्याज भी थोड़ा लागेगा अर मेरे भाई का जीवन बन जाएगा। कोई बात कोनी स्याणी, फेर इसमें के दिक्कत है? अर ऊं भी बाबू कह था, सारी जमीन नै तरवा लो भाई, अपना नाम करवा लो इब्बे। यो मकान आला सारा तेरा नाम तरवा दूंगा सीधा ही। करूंगा बात मैं बाबू तै, चिंता ना करे तू। स्याणा, आपका एहसान मैं क्यूकर तारूंगी? अच्छा, धणी बीर में भी एहसान होण लग गया के? मन्ने तो न्यू सुणी थी, ये सिर्फ जिस्म दो हैं, आत्मा तो इनकी एक ए हो है। के टोहण लाग रही है तू? अड़ंगा पड़्या सै। माए, एक चाला हो गया। के हो गया बेटा? वो चाचा कुंडू है ना, और फराटा है। ठीक तो सै? नू तो ठीक सै। कुंडू और फराटा है ना, वो दोनों बहू नै घर तै काढ दिए। हाँ माँ, नू के देखो एक दूसरे कानी, साची बात सै या। मेरे तो खुद समझ में कोनी आ रही, क्यों करया उसने इसा? यो के करया भाई उसने? जमा ए शर्म कोनी आई? इसी तो कोन लागे भाई वा। ना स्याणा, वा सै मोटा दिमाग की। न्यू कोन बेरा उसने या बात कहण की अक ना कहण की। करवा चौथ आला दिन मेरे ती के के कहेगी। जब वा इसे ओछे शब्द बोल सके है, तो करण में के आंट लागे उसके, किरा के कर दे। घर तै काढ्या पाछै गए कित है? मन्ने तो जॉनी बतावै था, अपना गांव वाला मंदिर कोनी, हाँ। उसमें बैठे सैं। चल भाई, संभालांगे उननै। चल, या तो मैं सीधा भी जांदा, तो मन्ने नू सोची, बाबू के रखे एक्शन ले होगा। ए पागल, दूसरे क्यां तै हैं? मेरी माँ का जाया भाई है, जै उसके किमे हो गया ना, बांह मेरी कटेगी। चल स्याणा, पूछांगे के बात सै। तो एक काम करो, थम तो चलो, मैं तो उड़ै पुलिस नै लेके आऊँ हूँ। ठीक सै। तावला ले आइए भाई, किमे ले आओ वो। ठीक सै, मैं भी कर दूँ फोन। हेलो पुलिस, मैं सुई गाम तै बोलूँ हूँ जी। एक बहू नै बहुत बड़ा अत्याचार कर दिया। हाँ जी, आपका पति और आपका सुसरा घर तै काढ दिए। हमनै कोनी बेरा जी के पंगा है, थम सुई आ जाओ, मैं अड्डे पे बाट देखूँ आपकी। हाँ जी, आ जाओ, जल्दी आ जाओ। टक्कर मारी के करे पर नोलना। टक्कर वक्कर तो ना मारूँ, थम बाजू भाज कित हो रहे हो? तन्ने बेरा ए कोनी, वो फराटा अर चाचा कुंडू नै घर तै काढ दी कुंजन नै। हैं? घर तै काढ दिए? फिर इब के होगा? अरे होता के, पुलिस बुला राखी सै, अर मैं उड़ै जाऊं सूं, माँ बाबू आगे जा लिए। फिर थम क्यों इस पंगे में पा द्यो हो? रोटी क्यों ना खा लो चाल के? कर दी लुगाई आली है। अरे वो मेरे चाचा का छोरा है तो सै, वो मेरा सागी चाचा है, हैं? जब मैं पंगे में पाण नी दूंगा तो और कौन देगा? फिर पुलिस क्यां खातर बुला ली? जब पंगे थे तो घर बैठ के सुलझाए हो। यो तन्ने बेरा कोनी, लुगाई का मामला है, कानून का सहारा भी जरूरी है, भाईचारा भी जरूरी है, समझ गई? ठीक सै, तो मैं भी थारे साथ चलूंगी। आ जा फिर। आए बहू, के करे यो? जमा ए शर्म ना आई तन्ने? हैं, यो मेरा देवर घर तै काढ दिया, यो छोरा घर तै काढ दिया। काढ दिए? मेरा घर, मैं तो नहीं राखती। किसे नै ठीक कही है, एक चलत्तर हो मर्दां में, हो 1 लाख लुगाई में। अरे रांड, तू इतनी मीठी बिजली बन के न खा गई हमनै, अक हमनै बेरा भी कोनी पाट्या। तन्ने तो लाखें देखे हैं बावळा, मेरे तरियां चलत्तर तो करोड़ां में है। यो रास्ता दिखे है, सीधा है, चले जाओ आड़े तै। ए बोड़िया, म्हारी गाम में इज्जत सै, ना बिरान माटी करे, सुथरी ढाळ रह ल्यो। ये घर तै काढ दिए, कित जांगे? नू भी मैं बताऊं कि ये कित रहेंगे? रोड पर रह लेंगे, वृद्धाश्रम में रह लेंगे, और बढ़िया जगह बताऊं, रेल के नीचे आकर कट कै मर जाएंगे। उनके दाग के पीसे मैं दे दूंगी। बस ना, इसी गलती दोबारा ना कर दिए। साहब, या सै वा बहू, और यो इसका पति है, और यो इसका सुसरा। मैडम, के मैटर है यो? मैटर मेरे तै मत ना पूछो, इन दोनों तै पूछो। अपने मुंह तै बता दो जो तमने करया है। बताओ, शर्म आवै है, बोलते क्यों ना? चाचा, के बात सै? या बुढ़िया बोलण लाग रही है, अर थम चुप खड़े हो। या थारी चुप्पी साफ बताण लाग रही है, कमी थारे में भी है किमे न किमे। के गलत करे इस गलत हमने? बेटा, गुंजन सही कह सै, सारी गलती म्हारी है। हम जमीन के लालच में थे। चाहे तेरा बाबू चढ़ाया, घर तै बाहर भेज्या। हमने इस तै कही थी कि 10-12 महीने ती घर तै बाहर रह जा। फिर इसका एक्सीडेंट भी हमने करवाया था, यो बच गया, उल्टा घर नै आ गया। यार, ये बहू नै बेरा पाट गई इन बातां की। भाई, माफ कर दे, गलती हो रही है म्हारे तै। मन्ने भी माफ कर दियो ताऊ, मैं भी शामिल था। वाह, बहुत बढ़िया, बड़ा सुथरा काम करया। एक भाई दूसरे भाई की बांह हो है, जिस तरह ये दो भाई है, इसी तरह तम भी दो भाई हो। देख, इस छोरे में कितना दुख उठ्या, तम घर तै काढ़ दिए, अर तमने इसका सिर पर तै बाप का साया हटाण की सोच ली। देख ले स्याणा, न्यू कह था, अक उसका किमे हो गया तो मेरी बांह कट जाएगी। इनने तो अपनी बांह बहुत पहले काट रखी है। तेरे पै यो विश्वास कोन था भाई। भाई, मैं उस दिन की खार खाए बैठा था जिस दिन तै बाबू ने आधा किल्ला तेरे फालतू लिखवाया था। तो फिर आधा किल्ला ले लेण दे। थमने या के साजिश रची है? म्हारे पै पूछो। हमने वे 6 महीने, 6 साल बराबर काटे कुंडू। मेरी माँ ने मजदूरी करी है, इसने हिम्मत मार ली, यो तो मैं कामयाब हो गया, ना तो हम तो हमारी खराब माटी करो थे, रेत में रोड़ो थे। एक बार मुंह तै बोल के कहा होंदा, आधा किल्ला के, जितनी जमीन म्हारे थी, वा सारी दे दे। बढ़िया, तन्ने जमा बढ़िया करया। जनाब, यो कोई मैटर कोनी, थम जाओ, मन्ने फोन करया था, ये गलत सै। मैटर क्यों कोनी भाई? जेल में जांगे, गुनहगार हैं ये। ना ना जनाब। मेरा भाई है जी, हम अपना आप सुलझा लेंगे। इन्हें गलती का पछतावा हो गया। अर मन्ने बाबू कही थी ना, भाई भाई का खावे और नून की ढाल गले। आज जिसा तमने करया ना, उसा ही तुम भोगण लाग रहे हो। मैं भी देखूंगी, आप गांव में क्यूकर नाड़ ठा के चालोगे। घणी बड़ी बात कह दी इस बोड़िया ने। बेटा, मानू सूं। न्यू ले रे, गिरता गिरता माणस गिर जा, फिर किते ठिकाणा चाहिए। तम सतर तो इतने गिर गए जिसकी कोई हद कोनी। या बात ही आड़े तो रह कोनी, अपना घर ना करना, सारा गाम में फैलेगी। अर लोगां तै नजर मिला लोगे तम? सै किते थारी इज्जत है? क्यों फैलेगी? इसकी इज्जत जागी तो अपनी जागी। मेरा भाई है, गलती होगी। हनुमान भाई, तू तो राम बन गया, पर मेरे तै लक्ष्मण ना बण्या गया। माफ कर दे मन्ने। बोड़िया, तन्ने करया तो ठीक है। फिर जनाब, यो म्हारा घर का मामला है, मैं सुलझा ल्यूँगा, थम जाओ। ठीक सै ताऊ, सही कहे तू। भाईचारे में जो बात सुलट जा ना, उसतै बढ़िया तो मजा ही कोनी। अर थम सुन लो, थमने करया तो बहुत गलत था, पर ताऊ और नै देख ले, इब भी थारी मेर लेवे हैं। अर जब थोड़ी बहुत शर्म सै ना, तो भाईचारे नै बना के राखियो। सारे कान खोल के सुन ल्यो, या बात चार द्वारी तै बाहर नहीं जाणी चाहिए। भाई की इज्जत अर मेरी न्यारी न्यारी कोनी। अर बोड़िया, तू भी मान जा, सारी जमीन जायदाद इनके नाम करा दे। बाबू, मन्ने तो किमे चाहिए ना था, मन्ने तो इनकै अक्कल ल्याणी थी। यो देखो, यो खड़्या, मेरा मान बाजे था। कोई बात ना बेटी, न्यू कहा करे, अक सवेरे का भूलेड़ा शाम नै घर आ जाए ना, तो भूल्या ना जाणिए। जब तेरा बाबू इतने कसूर करेड़ा नै माफ कर सके, तो तू भी कर सके। मन्ने तो कर दिए, मन्ने इनकी गेल्यां घर बसाणा है। एक काम करो बोड़िया, अपना परिवार बड़ी मुश्किल तै मिल्या है। आज तो हम दोनों रोटी बनावेंगे और सारा कुणबा आड़े जीमेगा। राम राम जी। वीडियो थमने देख ली होगी और हम उम्मीद करें कि थारे समझ में भी आ गई होगी। आजकल यो सिस्टम चाल रहा है कि भाई नै भाई देख के राजी कोनी। जिस तरह एक पंडित जी का बोल है, ले भाई का भाई हक खागा नै, आगला जन्म में सांप बनेगा। और वा भाई कई जो गाणी है वो कहा भी करें कि आगे धरती पर सांप भी होंगे। क्यों कलयुग आ गया, जमाना ऐसा बदलता जा है कि इतनी एक जगह होगी, उसके ऊपर सर फुड़वा लेंगे, मर जाएंगे, फिर त्याग नहीं है। तो त्याग से बढ़ के ना कोई अच्छी चीज भी नहीं है। जिस तरह यो इसने मरवाण की सोचा था, घर इसने उजाड़न की सोचा था, लेकिन एक बहू का करैक्टर दिखाया गया था, जो गुंजन शर्मा है, वो वैसे भीतर पैकिंग कर ला रही है, उसने बढ़िया न्याय करया, इनका अक्कल आई। इस तरह कोई बहू है या कोई मतलब एक आम इंसान है, गलत होंदा हो तो उसते ही मतलब परिवार में तो इस तरह कर सके है। स्टोरी के माध्यम ते मान ले किसे भाई के, किसे के युवा के अगर अक्कल लाग है तो स्टोरी हमारी सफल हो जाएगी। बोल भाई केपी। भाई बिल्कुल सही कही है। देखो, जड़ा भी गलत होंदा हो, चाहे परिवार में हो, चाहे घर में, कुटुंब में, कित्ते भी होंदा हो, उसने सहो ना, उसका डट के सामना करो, उनने न्याय दिलाण की कोशिश करो। अरे भाई, थम आखां के कित जाओगे रे? एक छोटी सी जमीन का टुकड़ा खातर थम किम भी करते हो। एक चीज और। रिश्ता तो बड़ी कोई भी चीज कोनी होंदी भाई। एक चीज और रहगी, इस माँ का संघर्ष। जिस तरह इसके दिमाग में नू थी, अगर इस घर ना मैं चलाऊं हूँ, इस घर की, मतलब बाबू के, तो देखो, इस घर ने ना तो बाबू चलांदा और ना माँ चलांदी, यो पूरा परिवार मिलके ना इस घर ने चलावा है और कोई किसी का सहारा कोनी। बाकी भाई, ये छोटी सी कोशिश थी, थम कमेंट करके बता दियो किसी लागी। जय हरियाणा, जय भारत।